वीडियो में गाल कंदासीं जलाल चांडीअ जो एक बेहतरीन ऐं नायाब वाक़े के बारे में जो नवाब शाह जो वाक़ियो है। उन खां अलावा नवाब शाह जो जो एक प्रोग्राम रखियल हो बुखारी सैयद हुआ दोस्तों। पोइ उन्हनि जलाल चांडे खां जॾहिं तारीख़ वरिती, उन्हनि जी महफ़िल हुई, शादीअ जी महफ़िल हुई। जलाल चांडे खां जॾहिं तारीख़ वठण माण्हू मोकिलियऊं त जलाल चांडीअ उन्हनि खे जवाबु ॾेई छॾियो। छाजे करे जवाबु ॾिनऊं इहा बि हिन वीडियो में तफ़सीली ॻाल्हि कंदासीं। ऐं उन खां पोइ जॾहिं जलाल चांडियो गाॾीअ मां लथो त छो नचणु स्टार्ट कयईं ऐं कंहिंखे ॾिठईं जो झुमरियूं पाइणु स्टार्ट कयईं। दोस्तों इन वीडियो में तफ़सीली ॻाल्हि कंदासीं। असां पंहिंजे चैनल ते जलाल चांडे जे ज़िंदगी जे बारे में मुकमल वीडियोज़ आणींदा रहंदा आहियूं। दोस्तों ये वाक़ियो है नवाब शाह जो। दोस्तों नवाब शाह में सैयद रहंदा, बुखारी सैयद हुआ। पोइ जलाल चांडियो सिंध जो एक मक़बूल तरीन फ़नकार हुयो। पोइ जलाल चांडे वटि सिंध में बल्कि पूरे पाकिस्तान में तमामु घणा आर्डर हुया। ईअं सम्झो त उहो वञी महफ़िलनि में ॻाईंदो रहंदो हुयो। राति ॾींहुं हिकु लॻो पियो हूंदो जलाल चांडे जो। सिंध में तमामु घणो मक़बूल फ़नकार हूंदो। बलोचिस्तान ताईं बि जलाल चांडियो ॻाइणु वेंदो हुयो पंहिंजी गाॾीअ ते। ऐं उते जा माण्हू बि तमामु घणो प्यारु कंदा हुया, जलाल चांडे खे घुराईंदा हुया पाण वटि। पोइ अहिड़े तरीक़े सां जॾहिं सैयदनि जो माण्हू पुॻो जलाल चांडे वटि त जलाल चांडे सफ़ा उन्हनि खे जवाबु ॾेई छॾियो। ऐं जलाल चांडे उन्हनि खे चयो त बाबा मां सैयदनि जो ठीको कोन खंयो आहे, जो रुॻो मां सैयदनि जा प्रोग्राम ॻाईंदो वतंदुसि। त पोइ अहिड़े तरीक़े सां असगर माछी जलाल चांडे जो तमामु हिकु घाटो दोस्त हुयो ऐं तमामु बहितरीनु दोस्त हुयो असगर माछी। अॼु ताईं वो ज़िंदा आहे, उन जा खोड़ सारा वीडियो यूट्यूब ते पियल आहिनि, तव्हां ॾिसी था सघो। पोइ असगर माछीअ खे कहिड़े बि तरीक़े सां सैयदनि वञी जेको आहे सो असगर माछीअ खे चयो। पोइ असगर माछी पाण हली जलाल चांडे वटि जॾहिं ओताक ते आयो त जलाल चांडे खे पंहिंजे नौकरनि सॾु करायो त बाबा असगर माछी आयो आहे नवाब शाह मां ऐं जलाल चांडे सां मिलणु। हालांकि माण्हुनि खे त ख़बर हुई नौकर चाकरनि खे त असगर माछी जलाल चांडे जो हिकु बहितरीनु यार ऐं दोस्त माण्हू आहे। पोइ जॾहिं जलाल चांडियो असगर माछीअ खे ॾिठो त असगर माछीअ खे चयईं त बाबा तूं मूं ॾे नियापो मोकिली आहे, तूं छाजे लाइ हेॾी गर्मीअ में जेको आहे सो आयो आहीं। पोइ जलाल चांडे वञी उनखे उथी भाकुर पाए मिलियो ऐं जलाल चांडे खे असगर माछीअ चयो त बाबा हाणे मां तोॾे हली आयो आहियां ऐं मुंहिंजे करे इन सैयदनि जो जेको आहे सो महफ़िल तोखे ॻाइणो आहे। छाजे करे जो हुननि सभु इंतज़ाम करे चुका आहिनि ऐं इन महफ़िल में तोखे हर सूरत हलणो आहे। ऐं सैयदनि बि असगर माछीअ खे चयो त ख़ाली न मोटिजांइ, जलाल चांडे खे पाण सां गॾु वठी अचिजांइ। त पोइ जॾहिं जलाल चांडे खे तमामु घणी इसरार कई असगर माछीअ त पोइ जलाल चांडियो तयारु थियो, पंहिंजा यकतारा चपड़ी खईं ऐं उन ई गाॾीअ में जेको आहे सो असगर माछीअ सां गॾिजी वियो। पोइ जॾहिं उन पिंडाल ताईं पुॻो त जलाल चांडे जॾहिं दोलनि जा आवाज़ उन टाइम में माण्हू सभई पिया निहारनि त रोड ते त जलाल चांडियो कहिड़े टाइम ईंदो ऐं उन दोलारी बि बीठा हुजनि ऐं सैयद ऐं ॿिया माण्हू बि बीठा हुजनि। जॾहिं जलाल चांडे जी गाॾी ॾिठऊं त दोलारियुनि धुमड़ियूं पाइणु स्टार्ट कयो, दोल वॼायूं, माण्हू तमामु घणा ख़ुशि थिया। पोइ जलाल चांडे जॾहिं दोलनि जो आवाज़ ॿुधी जीअं गाॾीअ मां लथो त जलाल चांडियो नचणु स्टार्ट कयो। सियाणो माण्हू हो जलाल चांडियो त जीअं कहिड़े तरीक़े सां सैयदनि खे राज़ी कयां, हिकु त जवाबु ॾेई वेठो आहे न, ॿियो वरी हींअर जो आयो आहे त हिननि खे राज़ी कयां कहिड़े तरीक़े सां। त पोइ जलाल चांडियो जॾहिं लथो गाॾीअ मां त नचणु स्टार्ट कयईं त पोइ सैयद बि साम्हूं बीठा हुया। पोइ जलाल चांडे खे हार बि पारायूं। पोइ अहिड़े तरीक़े सां नवाब शाह जो प्रोग्राम बुखारी सैयद हुया तमामु बहितरीनु थियो। असगर माछीअ जे करे जलाल चांडियो उते वियो ऐं तमामु बहितरीनु राग बि ॻाई ऐं तमामु घणी सैयदनि जलाल चांडे खे मोट बि ॾिनी, हार बि पारायूं, टोपियूं, अजरख ऐं पैसा बि तमामु घणा जलाल चांडे खे मिलिया। जलाल चांडियो बि ख़ुशि थी वियो, सैयद बुखारी बि ख़ुशि थी विया। त वॾी महिरबानी दोस्तों, असां पंहिंजे चैनल ते अहिड़ा मज़ेदार वीडियो आणींदा रहंदा आहियूं। जे अगरि फेसबुक ते था ॾिसो त फॉलो करे छॾियो, जे अगरि यूट्यूब ते था ॾिसो त चैनल खे सब्सक्राइब करे सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। दोस्तों वीडियो खे लाइक लाज़मी कंदा कयो। वॾी महिरबानी।